हाय फेन्ड असलेकुम अॼु असां सेकिंड ईयर जे बुक पोइट्री सेक्शन मां असां सेकिंड पोट्री रीड कंदासीं जेका सेकिंड पोट्री आहे ॿिए नंबर जी पोइट्री आहे उनजो नालो आहे डोंट क्वाइट डोंट कु्वाट इन जो मतिलबु आहे त तव्हां कॾहिं बि ख़ामोश न रहिजो यानि तव्हां कॾहिं बि हार न मञिजो यानि हीअ जेका पोइट्री आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ आहे जेके महिनत कनि था तमामु घणी महिनत करण खां पोइ नाकाम थी था वञनि ऐं नाकामी खां पोइ हू छॾे था ॾियनि महिनत करणु छॾे था ॾियनि उहे ईअं था सम्झनि था हुन ज़िंदगी में सिर्फ़ु नाकामी आहे हिन में कुझु फेमस जेके फेल्युअर्स आहिनि दुनिया फेमस फेल्यूअर दुनिया में नाकाम थिया मगर हू नाकामी खां पोइ उहो हुननि छॾे न ॾिनी या महिनत खे छॾे न ॾिनी उहो स्ट्रगल खे कंटिन्यू कयो हुन मां इब्राहिम लिंकोलिन इब्राहिम लिंकोलिन जेको आहे हू फेल थियो हुयो पंहिंजे बिज़नस में टे दफ़ा फेल थियो हुयो यानि इब्राहिम लिंकोलिन फेल्ड इन बिज़नस थ्री टाइम्स हे टे दफ़ा पंहिंजे बिज़नस में पंहिंजे कारोबार में नाकाम थी वियो हुयो एंड फेल्ड कंपेनिंग सेवन टाइम्स ऐं हू मुहिम में सत दफ़ा नाकाम थी वियो हुयो पेरियर टू बिकमिंग द प्रेसिडेंट ऑफ द यूनाइटेड स्टेट यानी यूनाइटेड स्टेट अमेरिका जो सदर उन खां पोइ हिकु अल्बर्ट आइंस्टाइन आहे यानी अल्बर्ट आइंस्टाइन वॉज़ एक्सपेर फिराम स्कूल हिनखे स्कूल मां कढियो वियो हुयो एंड हिस टीचर्स डिस्क्राइब्ड हिम एस अ मेंटली स्लो ऐं टीचरनि जे लाइ चयो हुयो त हीउ हिकु मोगो आहे यानी हिकु डल आहे बट ही बिकेम अ ग्रेस साइंटिस्ट ऐं हिकु ॾींहुं हू हिकु बहितरीन दुनिया जो वॾे में वॾो अज़ीम साइंटिस्ट बणिजी वियो उन खां टे नंबर ते आहे जेके रोलिंग यानी जेके रोलिंग हैरी पॉटर, हे एक हैरी पॉटर एक नॉविल लिखो वाज रिजेक्टेड बाय टॉयलेट टोयल पब्लिशिंग हाउसेस बिफोर इट बिकेम दी वर्ल्ड्स नंबर वन बेस्ट सेलिंग बुक यानि जेके रोलिंगो हो लिखो पॉटर वह रिजेक्ट किया आखिरकार बुक रिजेक्टेड बुक दुनिया जे अज़ीम बुकनि मां यानी जेके सेल थी रहिया हुआ जेके विकामंदड़ बुकनि मां हिकु अज़ीम बुकनि मां हिकु बहितरीनु सेल थींदड़ या विकामंदड़ बुक बणिजी वियो सो हाणे so, पोइट्री स्टार्ट थिए उहा रीड कंदासीं डॉन्ट क्वाट यानि कॾहिं बि हार न मञिजो बाए ईगर अल्बर्ट गेस्ट यानि ईगर अल्बर्ट गैस्ट जो लिखियलु आहे वेन थिंग्स गो रॉन्ग इज़ देर समटाइम्स विल जॾहिं शयूं ग़लति थी रहियूं हुजनि तव्हांजे मर्ज़ी जे ख़िलाफ़ वेन द रोड यू आर ट्रेडिंग सीम्स ऑल अपिल्स ऐं जॾहिं मंज़िल खे पहुचण जे लाइ रस्ता मुश्किल हुजनि वेन दी फंड्स आर लो एंड डेप्स आर हाय जॾहिं पैसा तमामु घणा घटि हुजनि ऐं कर्ज़ु तमामु घणो हाय हुजे यानि घणो हुजे एंड यू वॉन्ट टू स्माइल बट हैव टू साय तव्हां उन वक़्तु मुस्काइणु चाहींदा आहियो मगर मुस्कराए न आहियो सघंदा बसि हिकु थधो साहु खणंदा आहियो वैन केयर इज़ प्रेसिंग यू डाउन अबिट जॾहिं ज़िमेदारियूं तव्हांखे परेशान कनि ऐं तव्हांखे हेठि झुकाए छॾिन रेस्ट इफ यू मस्ट बट डोंट यू काइड उन जे बावजूदि बि कुझु आराम कयो भली कमु केतिरो बि ज़रूरी हुजे मगर ख़ामोश न रहिजो मगर हार न मञिजो लाइफ इज़ स्क्वायर विथ इट्स ट्विट्स एंड ज़िंदगी हिकु अजीब आहे पंहिंजे लाइन ऐं चाढ़ीनि जे करे इज़ एवरी वन ऑफ अस समटाइम्स लर्न्स ऐं असां मां को न को कुझु न कुझु सिखे थो And many a टर्न्स अबाउट about केतिरियूं ई नाकामियूं असांजी ज़िंदगी में अचनि थियूं वेन ही माइट हैव वॉन हैड ही स्टक इट आउट ऐं हू कामयाबु थी सघे थो जेकॾहिं हू हुनखे चिंबिड़ी वञे डोंट गिव अप दो द पेयर सीम स्लो कॾहिं बि हार न मञियो भली तव्हां ज़िंदगी जो सफ़र तमामु आसा थी वञे यू माइट सक्सीड विथ एन अदर बिलो तव्हां शायदि कामियाबु थी वञो हिकु ॿी कोशिश खां पोइ आफिन द गोल इज़ नीर देन अक्सर असांजो गोल यानी असांजी मंज़िल तमामु घणो वेझो हूंदी आहे इट सीम्स टू अफेंट एंड फल्ट्रिंग मैन पर कमजोर ऐं अणवाकिफ़ु माण्हुनि खे इहा तमामु घणो परे लॻंदी आहे आफ़िन द स्ट्रगलर हैज़ गिविन अप ऐं अक्सर जेके महिनतु कंदा आहिनि उहे उनखे छॾे वेंदा आहिनि यानी उहे गिव अप कंदा आहिनि वेन ही माइट हैव कैप्चर्ड द विक्टर्स कप जॾहिं त हू कामयाबु थी सघे पियो ऐं उन कामयाबी खे हासिलु करे सघे पियो विक्टर्स कप विक्टर्स कप यानी कामयाबी एंड ही लर्न टू लेट वेन दी नाइट स्लिप डाउन ऐं हाणे देरि थी चुकी हूंदी ऐं अंधेरो छांइजी वियो हूंदो हाओ क्लोस ही वाज़ टू दी गोल्डन क्राउन उहो केतिरो न वेझिड़ो हुयो हिकु सोनरी मौके खे गोल्डन क्राउन यानी हिकु सोनरी मौक़ियो हिकु बहितरीनु मौक़ो यानि हू हुन हिकु बहितरीनु मौके खे केतिरो न वेझो हुओ सक्सेस इज़ फेलुअर टर्न्स एंड साइड आउट काम्याबी हिकु नाकामी माई ईंदी आहे द सिल्वर टेंट ऑफ क्लाउड्स ऑफ डाउट ऐं जॾहिं शक जा बादल हावी थी वेंदा आहिनि गहिरा थी वेंदा आहिनि एंड यू नेवर कैन टेल हाओ क्लोस यू आर अई तवां कदा भी नता बुधाय सगो त तवां केतरा वेजड़ा होयो तवां केतरा कामयाबी के वेझा होयो इट मे बी नियर व्हेन इट सीम्स सो फार यो शायद तमाम घना वेजा होयो मगर तवां के तमाम घणो परे पियो लगे सो स्टिक टू द फाइट व्हेन यू आर हार्ड डेज हिट ते करे चिमड़या रहो उन जंग के यानी मज़बूत रहो उन जंग में भली ज़िंदगी जो सफ़रु केॾो बि मुश्किलु हुजे भली केतिरी बि तकलीफ़ हुजे तव्हां उन जंग खे चिंबिड़िया रहो उन महिनत खे कोशिश खे चिंबिड़िया रहो इट्स वैन थिंग्स सीम वर्स्ट देट यू मस्ट नॉट क्वाईट भली केतिरियूं शयूं ख़राब लॻनि केतिरियूं बदतरीन हुजनि तव्हांजे ख़िलाफ़ हुजन। मगर तव्हांखे ख़ामोश नाहे रहणो हा ना माननी